ᱧᱮᱞᱟᱵᱚ ᱞᱟᱦᱟ ᱥᱮᱱᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱠᱚ᱾ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱮᱱᱫᱚ ᱫᱷᱨᱩᱵᱟ ᱨᱮ ᱵᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ ᱵᱟᱵᱚᱫ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱱᱟᱜ ᱚᱲᱟᱜ ᱠᱚ ᱨᱟᱹᱯᱩᱫᱮᱫ ᱛᱟᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱟᱹᱰᱤᱜᱟᱱ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱚᱲᱟᱜ ᱵᱟᱹᱜᱤ ᱠᱟᱛᱮ ᱪᱟᱞᱟᱣ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱱᱟᱜ ᱦᱚᱲ ᱥᱟᱶ ᱧᱟᱯᱟᱢ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱞᱮᱱᱟᱭ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱ ᱢᱟᱨᱮ ᱥᱤᱮᱢ ᱵᱟᱵᱩᱞᱟᱞ ᱢᱟᱨᱟᱱᱰᱤ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱩᱱᱤ ᱞᱟᱹᱭ ᱟᱠᱟᱫᱟᱭ ᱡᱮ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ ᱵᱮᱱᱟᱣ ᱧᱩᱛᱩᱢ ᱛᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ ᱞᱟᱜᱟᱭᱮᱫ ᱠᱚᱣᱟ ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱞᱟᱜᱟᱭᱮᱫ ᱠᱚᱣᱟᱭ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ᱾ को कोई बात नहीं कर रहा किसी से। इतना हम इंटरव्यू दिया, सब दिया, मेरा घर नहीं बच रहा। ᱱᱤᱛᱤ ᱟᱭᱳᱜᱟᱜ ᱨᱤᱯᱳᱨᱴ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱲᱟᱭᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱫᱚᱥᱟᱨ ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱯᱚᱱᱚᱛ ᱢᱮᱱᱛᱮ ᱩᱯᱨᱩᱢ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ ᱟᱨ ᱯᱳᱭᱞᱳ ᱫᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ ᱵᱤᱦᱟᱨ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮ ᱧᱮᱞ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱠᱟᱛᱮ ᱟᱛᱳ ᱴᱚᱴᱷᱟ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱨᱟᱸᱪᱤ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱟᱡᱽᱫᱷᱟᱱᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱸᱰᱮ ᱦᱚᱸ ᱟᱹᱰᱤ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱟᱛᱳ ᱴᱚᱴᱷᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ᱾ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱱᱤᱛ ᱢᱤᱫ ᱯᱟᱹᱣᱲᱤ ᱞᱟᱦᱟᱣ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱭᱟᱜ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮ ᱱᱤᱛᱚᱜ 300 ᱮᱠᱚᱨ ᱨᱮ ᱵᱮᱱᱟᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ᱾ ᱱᱚᱣᱟ 400 ᱮᱠᱚᱨ ᱨᱮ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ ᱱᱤᱛᱚᱜ ᱵᱮᱱᱟᱣ ᱨᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱯᱟᱹᱣᱲᱤ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱯᱟᱦᱴᱟ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱞᱟᱦᱟᱣ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱥᱤᱴᱤ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱴᱚᱴᱷᱟ ᱠᱚᱨᱮ ᱱᱤᱛ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱦᱟᱨᱠᱮᱛ ᱨᱮᱠᱚ ᱯᱟᱲᱟᱣ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱱᱤᱛ ᱡᱟᱦᱟᱸ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮ ᱥᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱚᱲᱟᱜ ᱵᱮᱱᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱟᱠᱚ ᱥᱮᱫᱟᱭ ᱠᱷᱚᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ, ᱚᱱᱟ ᱠᱚ ᱵᱟᱹᱜᱤ ᱠᱟᱛᱮ ᱪᱟᱞᱟᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱛᱟᱠᱚᱣᱟ, ᱪᱮᱫᱟᱜ ᱥᱮ ᱚᱱᱟ ᱠᱚᱨᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ ᱵᱮᱱᱟᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ ᱴᱷᱤᱠ ᱱᱚᱝᱠᱟ ᱜᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ ᱱᱤᱛᱚᱜ ᱵᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱠᱟ ᱜᱮ ᱢᱤᱫ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱱ ᱵᱤᱴᱤ ᱠᱩᱲᱤ ᱥᱩᱦᱟᱱᱤ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱜᱮ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱛᱟᱞᱟᱛᱮ ᱟᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱤᱭᱚᱱ ᱮ ᱠᱷᱟᱸᱰᱟᱣ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱢᱮᱱ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱡᱟᱦᱟᱸ ᱞᱮᱠᱟ ᱟᱭᱟᱜ ᱚᱲᱟᱜ ᱨᱟᱹᱯᱩᱫᱚᱜ ᱨᱮᱭᱟᱜ ᱪᱤᱛᱟᱹᱨ ᱟᱡ ᱢᱮᱫ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱮ ᱧᱮᱞ ᱠᱮᱜᱼᱟᱭ, ᱟᱫᱚ ᱟᱭᱟᱜ ᱢᱮᱫ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱟᱡ ᱢᱮᱫ ᱫᱟᱜ ᱦᱚᱸ ᱵᱟᱭ ᱥᱟᱢᱲᱟᱣ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱫᱟᱭ᱾ ᱥᱩᱦᱟᱱᱤᱭᱟᱜ ᱞᱟᱹᱭ ᱡᱮ ᱟᱹᱰᱤ ᱫᱷᱟᱣ ᱴᱤᱵᱷᱤ ᱪᱮᱱᱮᱞ ᱠᱚᱨᱮ ᱤᱱᱴᱟᱨᱵᱷᱤᱭᱩ ᱮᱢ ᱠᱟᱭ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱤᱱᱴᱟᱨᱵᱷᱤᱭᱩ ᱮᱢ ᱠᱟᱛᱮ ᱦᱚᱸ ᱟᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱚᱲᱟᱜ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱡ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱟᱨᱫᱟᱥ ᱞᱮᱱᱟᱭ, ᱚᱱᱟ ᱟᱨᱫᱟᱥ ᱨᱮᱭᱟᱜ ᱚᱨᱡᱚ ᱫᱚ ᱱᱟᱯᱟᱭ ᱵᱟᱝ ᱩᱰᱩᱠ ᱞᱮᱱᱟ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱡ ᱢᱮᱫ ᱥᱟᱢᱟᱝ ᱨᱮᱜᱮ ᱟᱭᱟᱜ ᱚᱲᱟᱜ ᱨᱟᱹᱯᱩᱫ ᱮᱱ ᱛᱟᱭᱟ᱾ हम लोग को वहाँ बोला गया था और पता है हम लोग को क्या बोला? हम लोग यहाँ का आदिवासी है और नोटिस में क्या लिखा था? बिहारी, मतलब बिहारी से जो बिहारी लोग आके यहाँ बसते हैं ना, उस चीज का आरोप लगा के आप लोग को हटवाए। हाँ, अतिक्रमण का आरोप लगा के आप लोग को हटवाएंगे और क्या बोलते हैं, आप लोग को जुर्माना भी भरवाएंगे। ये नोटिस में भी लिखा हुआ है। और बिहारी हम लोग कौन जगह से लगते हैं? हम लोग को तो जंगलों से भगा, जंगल में खेद के लेके गया, वहां से भी भगाया हम लोग को। अब जंगल भी हटा रहे तो देखिए अब क्या कर रहा है। अगली बार जब हम इंटरव्यू दिए थे ना, हम घर से निकलने नहीं सकते थे। जितना भी यहाँ पे, जितना भी आप लोग दिख रहे हैं ना एलएनटी का, सब देखते देखते जाता था। हमको खुद अपना जान में हाय लगता था कि कहीं कुछ हम ना हो जाए। मेरा बाबा बोल रहे थे कि कॉलेज जा रही है, मत जाओ बोल के, पर हम क्या करेंगे, जाना पड़ता था। और अभी हाल फिलहाल में मेरा रिजल्ट भी आया है फर्स्ट ईयर का, और हमको सेकेंड ईयर का वही, क्या बोलते हैं, एडमिशन उडमिशन सब करवाना। वैसा स्थिति में हमको क्या करना पड़ेगा? हमको तो लग रहा है हमको सब चीज़ छोड़ना पड़ेगा। माँ बाप, मेरा भाई भी इतना छोटा है कि हम उसको कुछ बोल नहीं सकते हैं। मेरा माँ बाप खुद लाचार है। क्या करते हैं पापा सुहानी आपके? पापा रेजा कुली करते हैं। और एखन देख किस तरह का करत है, उन्हें हमके मसना हो। और एखन ई मने एतई दिन से जैसे कि हम एतई दे खेत जान जमीन देली, और एखन देखा हम इनके बदली में नौकरी पीढ़ी दर पीढ़ी मिल रहा, नहीं जगह जमीन एखन बचल जमीन होन खेती बाड़ी करत रही और घर हियाँ रहो। अब एखन इखो आइजो तोड़ देला ही मने देबई देबई कहला कंपनी वाला मने, और विधायक मन भी बोलना है, हाँ, बढ़ाती पेपर, एखन कुछ नहीं। इतनी बड़का कंपनी चलात है साला गरीब आदमी ले, जब इतनी बड़का एचएसी के जमीन एकड़े एकड़े देली, तो एखन तक ई मन देवे नहीं पारला है, 10 डिसमिल, 5 डिसमिल। और एखन आई जमीन के साला घर के उजरा के ठीक कर देला है। अतिक्रमणकारी, अरे अतिक्रमणकारी तो साला ई मन है का? साला है कहाँ कहाँ से विदेश साला बड़का बड़का हुआँ साला उद्योगपति मन पैसा नहीं लेन के यहाँ साला जगह खाली जगह जमीन दे के एखन साला हुआँ जगह पा है, बाप के जगह दे रहे हैं, आ रहे हैं, होमेर बना रहे हैं, ई जन खेती बाड़ी ओहे मन ये कर रहे हैं, दे है तू नहीं कंपनी बड़का बड़का यहाँ खेत टाड़ एचएसी के के दे है जगह जमीन पूछे के तो ईमान एखन बतावा एखन। ᱥᱩᱦᱟᱱᱤ ᱫᱚ ᱢᱤᱫ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱟᱱᱟᱭ ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱟᱭᱟᱜ ᱚᱲᱟᱜ ᱵᱟᱧᱪᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱫᱷᱟᱣ ᱟᱨᱫᱟᱥ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟᱭ᱾ ᱱᱤᱛ ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱫᱷᱩᱨᱣᱟ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ ᱵᱮᱱᱟᱣ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱱᱟᱜ ᱚᱲᱟᱜ ᱨᱟᱹᱯᱩᱫᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱲ ᱥᱟᱶ ᱧᱟᱯᱟᱢᱚᱜ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱤᱱᱤᱡ ᱢᱟᱨᱮ ᱥᱤᱨᱟᱹ ᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱵᱟᱵᱩᱞᱟᱞ ᱢᱟᱨᱟᱱᱰᱤ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱᱟᱭ᱾ ᱩᱱᱠᱩ ᱥᱟᱶ ᱪᱟᱞᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱠᱮᱫᱟᱭ᱾ ᱜᱟᱞᱢᱟᱨᱟᱣ ᱛᱟᱭᱚᱢ ᱵᱟᱵᱩᱞᱟᱞ ᱢᱟᱨᱟᱱᱰᱤ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱱᱚᱰᱮ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱟᱨ ᱱᱟᱯᱟᱭ ᱴᱷᱟᱶ ᱮᱢ ᱞᱟᱹᱠᱛᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱣᱟ ᱧᱩᱛᱩᱢ ᱠᱟᱛᱮ ᱱᱚᱰᱮ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱞᱟᱜᱟᱭᱮᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ में लोग आ जा करके लोग बसते हैं, लेकिन आज भी ये लोग इस जंगल झाड़ में यूं ही लोग पड़े हुए। इसका मतलब देख के ही लगता है कि निहायत ही गरीब लोग हैं। किसी प्रकार से लोग बाल बच्चे को मजदूरी करके पाल पोस रहे हैं, बड़ा कर रहे हैं। लेकिन सरकार इतनी निर्दयी होंगे, ये तो देख करके दर्द होता है, तकलीफ होता है। मैं तो लोगों से कहता हूं कि प्रकृति ने भी पहले धरती को बनाया, तब इस धरती में जीवों को उन्होंने उत्पत्ति की, ताकि उनके भोजन की, उसकी रहने की सारी व्यवस्था हो सके। भाई, सरकार अगर स्मार्ट सिटी बना रहा है, हमें उसके कोई विरोध नहीं है, लेकिन जो लोग बसे हुए हैं, पहले उनको तो बढ़िया से बसा लेते किसी किनारे में। इस टोला में कितना बताया कि 17 परिवार है इसे। हाँ, 17 ही घर अभी भी है। वो लोग शेष साइड में, जो दक्षिण साइड में दिख रहा है झोपड़ी, वो लोग भी सब यहीं के हैं। उन लोगों को भी डर है कि लोग अभी मकान दुकान तोड़ देंगे। एक कुआं भी यहाँ पूरा तरह से धांस दिया, दूसरा कुआं बचा हुआ, जिसमें काम करने वाला मजदूर भी उसी कुआं से पानी ले रहा है, उसको भी भसा देगा। तो ये लोग तो, माने जिसको क्या बोलते हैं, हम लोग गांव में कहते हैं ना, चूहा को जैसे भगाया जाता है कि उसके बिल में पानी डाल करके उसको निकाला जाता है, तो यहाँ तो कि आदमी के घर को तोड़ दो, जहाँ उनके पानी वानी पीने का है उसको भी ये दो। आप बताओ, महिला कहाँ जाती होगी शौचालय बाकी करने के लिए, क्या स्थिति होगी सरकार? तो इसलिए अभी आप सबके सामने ही मैंने डीसी से बात किया है। हमने डीसी को इतना ही कहा है कि भाई, आप पहले तो यहाँ बुलडोजर जो चल रहा है, इन सारी चीज़ों को बंद कराइए, तोड़िए मत किसी के घर। पहले इन लोगों की पुनर्वास हो जाए, व्यवस्थित हो जाए, घर इन लोगों को बना करके दीजिए, ताकि ठीक प्रकार के जीवन जी सके। जब आप इनके लिए घर बना देंगे, अरे कितना, 17 परिवार है, 10-10 डिसमिल भी जमीन देंगे तो कितना होगा? 170 डिसमिल है, 2 एकड़ जमीन होगा। 2 एकड़ जमीन तो यहीं पर किसी साइड में कम से कम स्मार्ट सिटी तो देखेंगे, यहाँ ये लोग काम भी कर सकेंगे। 2 एकड़ जमीन कोई बहुत बड़ा नहीं होता है, काट करके उसको वहीं पर बढ़िया से घर बना करके बसा दीजिए। ᱱᱤᱛ ᱡᱟᱦᱟᱸ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ ᱚᱱᱟ ᱴᱚᱴᱷᱟ ᱨᱮ ᱵᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱤᱫᱤ ᱠᱟᱛᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱢᱩᱥᱟᱴᱚᱞᱤ ᱨᱤᱱᱤᱡ ᱥᱳᱦᱟᱱᱤ ᱥᱟᱸᱜᱟ ᱟᱨ ᱰᱮᱵᱷᱤᱰ ᱮᱱᱫᱨᱟ ᱦᱚᱞᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱥᱤᱮᱢ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱥᱟᱞᱟᱜ ᱧᱟᱯᱟᱢ ᱮᱱᱟᱭ᱾ ᱧᱟᱯᱟᱢ ᱠᱟᱛᱮ ᱥᱤᱮᱢ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱮᱴᱠᱮᱴᱚᱬᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱠᱚ ᱵᱟᱵᱚᱛ ᱛᱮ ᱞᱚᱜᱚᱱ ᱜᱮ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱯᱟᱹᱣᱲᱤ ᱞᱟᱦᱟᱭᱟᱭ ᱟᱨ ᱯᱟᱹᱛᱭᱟᱹᱣ ᱫᱚᱦᱚᱭ ᱯᱮ, ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱟᱯᱮ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟᱭ ᱦᱟᱛᱟᱣᱟ᱾ ᱥᱟᱶ ᱥᱟᱶᱛᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱫᱟ ᱡᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱢᱩᱥᱟᱴᱚᱞᱤ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸ 25 ᱜᱚᱴᱟᱝ ᱚᱲᱟᱜ ᱨᱟᱹᱯᱩᱫ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱚᱱᱟ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱨᱟᱹᱯᱩᱫᱟ ᱟᱨ ᱩᱱᱠᱩ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱥᱟᱞᱟᱜ ᱡᱟᱦᱟᱱ ᱵᱮᱵᱟᱹᱲᱤᱡ ᱡᱟᱛᱮ ᱟᱞᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱢᱟ, ᱚᱱᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮᱦᱚᱸ ᱥᱚᱨᱠᱟᱨ ᱱᱚᱣᱟ ᱪᱮᱛᱟᱱ ᱨᱮ ᱯᱷᱳᱠᱟᱥ ᱮ ᱫᱚᱦᱚᱭᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱧᱟᱯᱟᱢ ᱨᱮ ᱥᱮᱴᱮᱨ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮᱮᱢᱮᱢ ᱨᱮᱱ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱟᱹᱜᱩᱣᱟᱹᱱ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱟᱸᱪᱤ ᱨᱮ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ ᱵᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱠᱚᱢᱟᱨᱥᱤᱭᱟᱞ, ᱮᱰᱩᱠᱮᱥᱚᱱ, ᱦᱮᱞᱛᱷ, ᱦᱚᱥᱯᱤᱴᱟᱞ ᱟᱨᱦᱚᱸ ᱮᱢᱟᱱ ᱩᱛᱱᱟᱹᱣ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱹᱢᱤ ᱦᱚᱨᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱵᱮᱱᱟᱣ ᱞᱮᱱᱠᱷᱟᱱ 1.5 ᱞᱟᱠᱷ ᱠᱷᱚᱱ ᱦᱚᱸ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱦᱚᱲ ᱱᱚᱰᱮ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱸ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱢᱮᱱ ᱜᱟᱱᱚᱜᱼᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱥᱢᱟᱨᱴ ᱥᱤᱴᱤ ᱵᱮᱱᱟᱣ ᱨᱮ 400 ᱠᱳᱴᱤ ᱴᱟᱠᱟ ᱠᱷᱚᱨᱚᱪᱚᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱨᱟᱸᱪᱤ ᱠᱷᱚᱱᱟᱜ ᱥᱩᱨᱮᱱᱫᱨᱚ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱨᱤᱯᱳᱨᱴ, ᱴᱨᱟᱭᱤᱵᱽ ᱴᱤᱵᱷᱤ᱾